संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, आज हरे सावन के पहला सोमवार, अउ हमर तरफ ना सुबह बहुत पानी गिरिस हे आज। अउ आप मन भी बताहू कि आप मन तरफ पानी गिरिस कि नहीं गिरिस हे आज। ठीक है, त मैं ह ओकर वीडियो नहीं बना पा हाबो, शॉर्ट्स वीडियो बस बना हाबो। अउ देख सकत हो, अभी भी मौसम बहुत अच्छा हवे, अउ लइका मन सब स्कूल चल दिस, अउ मैं भी ह नहा धो के तैयार हो गए हूँ। देखो, आज मस्त हवा चलत, देखो, एदे साड़ी मन उड़त हे। अउ आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आही, त मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे संगवारी हो। तो चलो, बने रहो आप मन हमर आगे के व्लॉग वीडियो मा। देखो संगवारी हो, ये देखो, ये दे 12 बज गए हे, वो पानी फिर से चालू हो गए। सुबह गिरत रहिस ना, तो छोड़ दे रहिस, अभी फिर से चालू हो गए। देखो, ये देखो, ये दे उड़वाती पानी, उड़वाती। वो आप मन भी कमेंट में बताओ कि सोमवार के दिन कतना, मतलब आज सोमवार हरे, तो आप मन डहान कतना पानी गिरिस, चल जरूर कमेंट में बताओ। वो भी लइका मन के आए के समय नहीं हो। देखो, ये देखो, मस्त अच्छा लागत है। अउ देखो संगवारी हो, ये देखो मोर बटर सुबह के रखा रहिसे, एला मैं ह खपल लेथों। अउ आज तो खाना बनाना नहीं रहिसे, काबर कि मोर पापा फर्स्ट शिफ्ट गे रहिसे, तो मैं खाना सब्जी बना रहे हूँ, मतलब सब्जी बना रहे हूँ, मन में राशि उपास हूँ। देखो, पहले बर्तन वाला खपल लेथों, ठीक है। अच्छा, चलो बने रहो आप मन हमर वीडियो में। देखो, चलो, मोर बर्तन खपला गे, एला पहुँचा देथन, ठीक है, बर्तन चलेगा। ये देखो संगवारी हो, मैं यहाँ छत्ता पकड़ के थोड़ा से वीडियो शूट कर लेता हूँ करके आ हूँ। देख सकत हो कितना मस्त हवा चलत हे बाहर में। भीग जाऊँ भाई, त फिर भी आप मन ला दिखाए बर ला हूँ। देखो हमर बाड़ी कैसे दिखत हे, ले दे, है ना। देखो, और आप मन भी कमेंट में बताओ कि आप मन तरफ पानी गिरत हे कि नहीं गिरत हे। चलो, बहुत दिन बाद इसने पानी में वीडियो बनात हूँ, भीग जाऊँ तहन देखी तहन चिल्लाही पानी में का करत हस ऐसे कहिके। तो चलो, बने रहो आप मन आगे के व्लॉग वीडियो में। ये देखो, ये हमर घर के सामने में खेत हे ना, त पानी गिरत हे त मस्त दिखत हे। देखो, देखो, मस्त अच्छा हरियर हरियर खेत के दिन में संगवारी हो, एकदम मस्त दिखथे वो। देखो, अउ ये करीब 12:30, 12:15 बजे के हरे। देखो, कुछु नहीं दिखत हे दूर में पानी के सेती। माहौल मस्त लागत, पानी में भीगत हूँ, चिल्लाइस तो जात हव। पहुँच गए, छत्ता ला बंद कर देते। त संगवारी हो, मैं ए जगह आके ना शाम की सब्जी के तैयारी करत हावों। त ए जगह मैं ह भिंडी ला सुधारत हावों। त थोड़ा जल्दी से खाना बनाए बर तैयारी करेंव संगवारी हो, काबर कि ना सोमवारी से राशि उपास रहिस ओकर सेती। त ए जगह मैं ह भिंडी ला काटत हौं। तो चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो मोर आगे के ब्लॉग वीडियो में, ठीक है। अभी देखो मैं जल्दी जल्दी सब साग ला मतलब सुधार रहे हूँ, प्याज व्याज सब ला, त आप मन ला दिखात भी रहे हूँ, है ना। तो चलो बने रहो। त संगवारी हो, मैं भिंडी ला सुधार डारे हूँ। ओकर बाद मैं आऊँ किचन में। त किचन में आके मैं ह एदे भाजी ला डालत हवों कुकर में, काबर कि उबाले बर लगथे ना, एकर सेती। त ये भाजी ला मोर माँ घर गे रहे हूँ, त ला रहे हूँ। त ये भाजी ला देखो, मैं कुकर में चढ़ा देहूँ। वीडियो थोड़ा फास्ट कर देहूँ, काबर कि बहुत लंबा हो गे रहिस संगवारी हो। तो चलो, मोर भाजी के बनात ले मोरो कुछ काम हे ना, तेला कर लेथों, खाना भी बनाओ संगवारी। तो ये ना, मतलब एकर पापा फर्स्ट गे रहिस ना, त ओकर बर मैं खाना 3 बजे ही बनाथों, काबर कि ठंडा हो जाथे इसे सेती। त ये सब्जी बनत हे, ते शाम कन भरे ते हरे। संगवारी हो, मोर भाजी हो गे रिहिस हे, तब मैं एला बघार देथों, इसे करके एदे कढ़ाई ला चढ़ा डरे हों संगवारी हो। त वीडियो ल थोड़ा से फास्ट कर देहूँ ना, काबर कि लंबा हो जाथे, ओकरे सेती। त मैं आप मन ला मिर्ची अउ लहसुन ला दिखात हावों कि एदे छिल रहे हों, भाजी ला बघारहूँ इसे कहिके। त मैं कुकर ला खोलत हों संगवारी हो, वो आप मन ला दिखा, देखो, एदे भाजी हो गे। त ये भाजी हरे पथर्री भाजी, त कोन कोन खाहो कमेंट में जरूर बताहू पथर्री भाजी ला। अउ ये पथर्री ना सेम मतलब बुहार भाजी जैसे बनथे, वो बीच में एदे राशि आके चाय मांगत हे, मम्मी पापा चाय मांगत हे, इसी के त मैं ह ओला चाय देथों संगवारी हो। तो चाय ला लेके चल दी। त चलो अब मैं ह बघार लूँ, का मिर्ची लहसुन तो डाल ले हूँ, तेल गरम हो गे के, तो अब तक तुमन ह बने रहो हमर आगे के व्लॉग वीडियो मा। त देखो संगवारी हो, मैं भाजी ला बघार लेव। ये भाजी न संगवारी हो, सेम मतलब बुहार भाजी जैसे ही बनथे। एमे भी हल्दी, मिर्ची, धनिया डाले लगथे अउ मही भी डालथे। तो चलो संगवारी हो, मोर भाजी भी बन गे। अब मैं एला थोड़ा देर पका लेथों ढक के, तब तक ले बने रहो आप मन हमर आगे के व्लॉग वीडियो मा। अउ देखो संगवारी हो, भाजी बन के तैयार होके, देखो, दिखत ना बुहार भाजी जैसे एकदम, त अच्छा लगथे भी संगवारी हो। आप मन कमेंट में बताओ कि कोन कोन पथर्री भाजी खाहो तेला। बने रहो हमर आगे के व्लॉग वीडियो मा। अभी संगवारी हो, देखो राशि जाथे ट्यूशन, 4 बज गे त बात कर जात राशि ट्यूशन। चल जा जल्दी। फिर राशि के ट्यूशन जाए के बाद संगवारी हो, मोर थोड़ा से बर्तन निकले रहिथे ना, तेला मैं ह एदे मांजत हावों, काबर कि लइका मन के टिफिन उफिन के, एकर पापा भी अभी मतलब फर्स्ट शिफ्ट चलत हे, त ओकरो टिफिन उफिन रहिथे, खाना वाना खाए रहिथे तेला, तेकर सेती अब शाम के समय होथे, त मैं ह जल्दी जल्दी बर्तन ला मांज लेथों। अउ बर्तन मांजत ले आप मन ह बने रहो हमर आगे के व्लॉग वीडियो मा। बर्तन मांजे के बाद संगवारी हो, मैं ह झाड़ू लगाए बर किचन में आ गेंव। अउ किचन के वीडियो थोड़ा काला रहिथे संगवारी हो, काबर कि ना थोड़ा अंदर में हे, ओकरे वजह से आप मन ला काला काला दिखथे। तो चलो, मैं ह किचन के झाड़ू ला लगा लेथों संगवारी हो। किचन के झाड़ू लगाए के बाद चलो, हम दूसरा रूम में जात हन। त देखो संगवारी हो, मैं किचन ला झाड़ू लगाए के बाद आ गेंव ना हमर सामने रूम में। सामने में थोड़ा बने संगवारी हो, ते यहाँ के वीडियो थोड़ा अच्छा से आथे। तो चलो, मैं ह जल्दी जल्दी पहली झाड़ू ला लगा लेथंव। संगवारी हो, मोर बर्तन वर्तन मजा गे अउ झाड़ू वाड़ू भी लग गे। अउ शाम के 5 बज गे हेबे। त मैं ह देखो, आज कंघी उंघी भी कर ली, सोमवार हरे, इसके कैसे करे कंघी उंघी नहीं करके हूँ। अउ खाना बनाए के तैयारी भी हो गई, सब काट वाट के रख ले हूँ। अउ आज सोमवार ना, तेकर सेती खाना जल्दी बनाबो, काबर कि राशि आवे उपास, तेकर सेती चलो पहली खाना सब्जी जल्दी बना लेते हैं। तो आप मन ह बने रहो संगवारी हो हमर आगे के व्लॉग वीडियो में। पहली सब्जी उब्जी बना लेथन, त मिलबो आप मन से खाना वाना सब बना बना के बाद म। त संगवारी हो, मैं ह मतलब भाजी सब्जी ला तो 3-4 बजे ही बना डरे हूँ। ये शाम के समय हरे, त भिंडी ला पहली ले काट के रख डरे हूँ। त ये देखो संगवारी हो, मैं ह भिंडी ला अभी शाम कन बनात हवों। तो चलो बने रहो मोर भिंडी के भुंजात ले आप मन के वीडियो में। मैं बनाऊं? किसको? सब्जी। सब्जी ते बनाबे भिंडी ला? हाँ, मैं बनाऊं। ले ठीक है, तो मिर्ची उर्ची मोला डालन तो संग के बनाए। हाँ तो। चाय पी ले, पहले चाय गरम कर। हाँ, बाद में पीऊंगी। देखो, ये ही सारी वीडियो नहीं देखती। अब रोज वही में बैठ के आती है। हाँ। ये नहीं। हाँ, चाय भी गरम हो गया। पी लेथन, चल। दे दे, दे दे, दे। संगवारी हो, मैं हा चाय पिए बर चल देथों ना, त पाखी हा मतलब कैमरा चालू करके, कैमरा नहीं भाई, मतलब मोबाइल से ही वीडियो बनाथों, त मोबाइल ला चालू करके ओहा वीडियो बनाए लग जथे। सब्जी बनात बनात त आप मन ला लहसुन ला दिखिस हे कि मैं एदे लहसुन ला डालत हूँ। एकर सब बात बने संगवारी हो, सब कर लेथे। और अगर कुछु नहीं इसे करके बोलबे ना, एक कन में फुला देथे। मन हमेशा देखथों कुछ ना कुछ बनाथे। तो चलो, अब पाखी पहली भिंडी बना लेथे, भिंडी सब्जी ला। तो मिलथन आप मन से बाद में, खाना सब्जी सब बने के बाद में। अउ बताहू कि आप मन ला हमर वीडियो का, चलो हो आप मन हमर आगे के व्लॉग वीडियो मा। ओ ये देखो, हमर खाना बन के तैयार हो गे। ओ ये खात हे पाखी। का का सब्जी पाखी बता? भिंडी, पथरी भाजी और चेच भाजी और दाल। हाँ, काकर बर निकाल के लास? मेरे लिए। तेरे लिए? अच्छा, हाँ, तो चल ठीक है, खाना खाना। त संगवारी हो, हमन खाना वाना खा लेन, बर्तन भी मांज लेन, अउ रात के बज गे 10। त वीडियो ल यहीं समाप्त करथन। अगर आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आई, त मोर वीडियो ला लाइक कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताहू कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे संगवारी हो। तो मिलथन कुछ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय सेवा, जय बुढ़ादेव।